अरे का कोई जाना हमरा दुए गो चिंता लागल बाटे का करी कुछ बुझात नहीं के रतिया हम लागत कि ज्यादा पी ले रहबी का हमरा तो दुए गो टेंशन लागल बा दुए गो कैसे बेटा पटवही बात तो कमाए के न धमाए के कुछ नहीं खर्च करत कोई बुढ़ारी में कितना को के ले आई सब टेंशन मुक्त हो जाता हमरा दुए गो टेंशन का जाने काहे लागल रहता दुए गो टेंशन का जाने का हम घुसुए हमरा बुझाता कहाँ कहीं जाई का लागत हमरा तो कब कह नशवा बहने मुआवा बहने माहुर बसाता नशवा लागत हमारा पिया देता न बा औरत जाता नहीं पिया देता वो एकदम हमरा के कुछ बुझत नहीं खे सब सुटियो खलिया दिले बा आज तो का हम बतावा तनी आज जौनो जातानी वही और हमला का पिया देता आज कुछ बुझात नहीं के ओ का टेंशन तो धैले ही रहता हमारा बाबूजी कौन तुमको टेंशन बाबू काहे नहीं खा टेंशन हमरा तारे टेंशन तो हनी के धोइले बतन को खातर से कमा कुछ न खाली खइले में रहतिया उते हमरा टेंशन ना रही रतिया पी के बरबरात रहुआ और टेंशन तारा बा जा तनी कमाए हां सब ता टेंशन दूर हो जाई अच्छा बड़ा संस्कारिक लइका हमार हो गइल बहो कमाए जात डगटला का करी आ मेहरारुआ वहू के लियोले जो कमाई एने तू देखिया रोज हमरा कन उद्यतन भी समय से बना के खाली हिंदी छाटतिया तेरे का मेरे का करती है क्या करता है बुड्ढा तू कोकरा हिंदी हमरा समझ में आई तभी का कहबो त मरिया सुना अरे हमके त पियावे ले ओहो डेले वाले पैसा हमके पिया मुंह महकत हमार कहां से पैसे दी महकत नहीं खे इतना पैसा तो तार मुंह महकत है दादा हमर यही न तोरे चढ़ावले हो बोलती है हमरा का बढ़ बढ़ बोल हिंदी में गाली देती है बुढ़ा तुम क्या करता है पीता है क्यों कैसा काम करता है ऐसा बोलती है वो तोरे चढ़ावले सगरी बोलती हो हम बोलती है तू चढ़ाव तेरा सगरी सब पीपा के तेरा सब द्रव कर तेरा पिया लौकत हमरा लौकत पियल लौकत नहीं खे अरे मैं मेरा पिया को कतरा अरे हमरा के कौन पिया पिया देला त का करी रे हम पैसा हम लोग कम पिया हमरा के रात भर कौन से कौन लड़ाई करवा देला ऊ तो काहे के जतरा पिए खाती छोरा पर पी के ढाया तेरा पी के गिरे तेरा नालिम तो अरे बाप अरे हम पी के धो दे ती बताऊ के कमाई जटले हां कि हमरा से लड़ाई करबे ते तू ही ना लड़ाई करत रह अरे बाप रे बाप लड़ाई कोई तोरे बहसावल हो बहसतिया जन बोलतिया हमरा कर सोर राम सवेरे पानी देवे को हम तो पानी नहीं दिलाई जाएगा ई बात ओए नहीं इज्जत से अरे का ताके पानी दिए सब का रानी से पानी कुछ दे अरे बाप हमार रोहन इतना बाउर भइल बा इतना बाउर इतना बता को दिन हमार रहनिया बाउर बा नहीं खे हां का करत रह कोनो काम ना धाम बता के खाली पी के दिन भर बरबरात रहत रह अरे बिहान से हम खेते में घूम के चली नते तो कहने दुनु घरे बाला सा खेते से घूम जात रह का कोइलो में बिहान से त का पहले अब कहत जतने बाजी कमाए अरे कमाए जटले डरक निकाज हमरी कपारे का बोझा छोड़ के तू जाता लो ये छोड़ के जाता नहीं रहा घरे आज चलते तो बुढ़ो के बताओ तो नहीं राती बड़ी दारू पी के बरबरात रहूँ ठीक बा आज चलते तो मारो तन जानता सुन के आज
आज मारब उनके छोड़म ना रात के बड़ी गरियोले बा दारू पी के आज चलते तो बुढ़ऊ के मारब आज बड़ी रात के गरियोले बने आज लतवा सत नहीं आज उनके छोड़म ना हाँ ठीक बा हम पीले ना मानी हाँ। रात बड़ी पी के गरम झगड़ा करत रहो कहते बेर हमारी तो आरा कह डंडा छीन के दू डंडा अरे हम कहाँ कर रहे हम झगड़ा रे हम हाँ? का कहमी तो के रहुए अरे हम पिया नहीं हुए तो हम का करी यही याद यही से कहत तू को टेंशन बा पी के जाके मार झगड़ा करत रहो। अरे दादा तू कौन हम वही के पकड़ के ले आवे एक बार जो हम पियोले बा हमरा बोतला के हां वे पिया के हमके सुनो उल्टा सीधा लोग से कावट हम करियो मी तो हम का कहते करिया होत रहुआ हम तार का बिगल रहमी हम करियो मी हां दरुया पियल रहुआ तो लिया तो का कर मोर बका हां मोर बका हां अरे तू रहता है मार आइल बने तोरा तो बुढ़ा तो नहीं थे मरिया रे सीधा बोल बा गरीब तो मरिलो ना अबे धागा तूरे ना उल्टा रख बिदो रुक जा अच्छा हां हां हाय हाय हमार लइका हो ई हम सपोर्ट हाय आइल बने मारे खातिर कदम बेर रे तो का छोड़ल जाई हां जब तू तेरे करब तो का अरे छोड़ल जाई बतिया हम सुना छ बतिया हम जो पियले रह का तार बतिया हम सुनी जो हम बटेला पियोले बाबू वही के चल के मारेला कसम खा के सगरी जना मिल के चल के मारल जा तो बोतला के लगे चल मारे खातिर हां चल हाँ, हम तो तोहरे के मारब हमो के का जानतो नहीं नहीं बात सुन पहले का कसम खातन जे तीनों जाना हां आ चल के ओके मारल ले आगे तोहरे के मारल जा नहीं हां चलो लोग लगे हम चल ताली उहे ना पियोले बा हमरा के आखिर तो बढ़िया से ना पियोगे तोरी मुंह में ना हुरे गइल वे जे पियो बोलो अरे बटिया ठीक बा हां कसम खाए कि न बा हाँ। तीनों जानी खा जाई अच्छा ले हाँ। चल, ठीक बा अब कोनो टेंशन नहीं न बा ना टेंशन ओके नहीं जोहाल जाई बोतले के खोजल जाई हां ए बुढ़ाऊ हाँ? ता पीला सब हमर खाना खा गल हमर खाना लिया के देबा हमर डांट चाहिए अरे हमार पिलवट हमार दुआरो सुतल बाटे कौन ना खाना खा लेले बा आज बोले ए उड़े हमार पिला खाना ले ले खाना खा ले हमार खाना खा के सुतल बा का खा का बनौले रहलू कि खा ले हमरे रोज मांस मछली खा तरी दाल भात खाए जाई खोला से घर में घुस हमनी के बाहर बैठल ये ते घर में घुस के खाना खा के आ सुत गइलो। अरे ये तो से कह दिन कि हमरा दुनिया को टेंशन धइले बा तब से एक वो का टेंशन एगो तोर टेंशन धइले बा एगो ओकरा टेंशन हम कहतानी कि उले के हटा लिया के पोसे वाले तो कहां नी अब वो रहना आवत हमरा के आई ना तू ही पोसले बाबा पोस के खा खिया माछ मछली होई बिया होई एक और हंडेटिया और हंडेटालू अच्छा टका बतावा तानी अब रुको बस ठीक बा पर हां धोना कसम खा लो कसम खा लो कि हमनी के तीनों जाना चारों जना ओका जोहल जाए हां चारों जना जोल जाई ओका मारल जाए पकड़ के घर से निकल के हां अबे चला टाइम जा अबे चला जा ठीक नु हां ठीक चले कनु बा हां चलो के बा अरे ओके खोजे हां तो खोजे अरे बाप रे बाप। अरे बाप रे बाप अरे हम कहत न बानी अरे कहाँ बाबू हां बाबू अरे हम कहत न बानी रे मुझे तो कहते बनी जान अरे बाप रे बाप। अरे हम पागल बानी अरे अरे हम कहाँ से कसम धरा देंगे चलो चलो अरे अरे हम कुत्ता बानी हम कसम वापस लेटानी अरे ओके खोजे के बा हम भागा बानी अरे चलो चलो कहाँ अरे जो दरुइया पर खोजे के खत्म कर सन अरे हम तो पागल चलो पकड़ाई लो
हम खोज तब से कर हम कहता नहीं जोन कहत नहीं पतिया कह सो ओके खोजे के बा वो खोजे के बा अरे अरे वाह चलो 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 पकड़े के बा जो पकड़े के बा अरे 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 खत्म करो तो ना पकड़ा जाए अरे कहाँ से क्या कसम धरा नहीं है राय दो बंद करो सर राय दो